अभी सुन रही है धमाका को। बाप हमर कहै छै के रहो न देबो घर में आगे सरबा आगे टपलेट टांगा झाड़ देबो रे। बाबू हमर कहै छै के रहो न देबो घर में पड़ गेलो हम कोना प्यार के लटर में भ गेलियो कंगाल बाल के तोड़े चक्कर में हे के भ गेलियो कंगाल बाल के तोड़े चक्कर में गिर गेलियो हम सब के नजर में छोड़ देला हमारा तू बीच सफर में भ गेलियो कंगाल बाल के तोड़े चक्कर में हे के भ गेलियो कंगाल बाल के तोड़े चक्कर में। इलाका किसी का हो धमाका दिवाकर दीवाना भाई का ही होगा। तोरे ला बाप के लियो पॉकेट मारलो बाप के कालू पर छाप पड़ल या गई ओकर थाप के हम तो अपने घर में चोर बनलो हये के कर्जा भ गेल करज खोर बनलो के मन करैया है कुद जाऊ के नहर में मन करैया है कुद जाऊ के नहर में भ गेलियो कंगाल बाल के तोड़े चक्कर में हे के भ गेलियो कंगाल बाल के तोड़े चक्कर में। अभी सुन रहे दिवाकर दीवाना भाई। कंचन रिकॉर्डिंग स्टूडियो से विकेसी सरोज के बिगाड़े में छौ हाथ गे ओकरे से लव करे छै पूछ गेलियो बात के भेलै राघव लाल ने घर के आघात के तू तो फाड़ दलही बिनल हटाट के तू बड़ा बे कहियो एहन कहर में तू बड़ा बे कहियो एहन कहर में भ गेलियो कंगाल बाल के तोड़े चक्कर में हे के भ गेलियो कंगाल बाल के तोड़े चक्कर में। आप सुन रहे हैं दिवाकर दीवाना भाई को। ग्राम बगीवा जिला मधुबनी 2000।